हेलो एवरीवन, राधे राधे सभी को। मैं अच्छी हूँ और उम्मीद करती हूँ कि आप सभी लोग बहुत ही ज़्यादा अच्छे होंगे। तो या वीडियो रानी जो है, परी रानी जो है, उनके लिए है। तो सबसे पहले तो भाई, यो जो टाइटल डाल्या है परी रानी भाण, उसके लिए मैं सॉरी फील करूँगी, क्योंकि देखो, इसा टाइटल मैं नहीं डालूँ है, क्योंकि सच्चाई और के सच्चाई के ना है, मैं किसे भी भाण बेटी के खातर इसा वर्ड ना यूज करया करूँ। लेकिन वो टाइटल मैंने न्यू डाल्या है कि भाई, इस वीडियो ते ज़्यादा से ज़्यादा आदमी जो है वो जुड़ सके, देख सके, क्योंकि आपने भी बेरा है भाण अक इस टाइटल ने देख के ज़्यादा से ज़्यादा आदमी इस वीडियो ने देखेंगे। तो भाण, कई दिनां तै देख्या मैंने, जब मैं वीडियो पहले भी बनाने की सोच रही थी, बस टाइम ना लग गया, लेकिन मेरे मन में था कि मैं एक वीडियो आपके लिए ज़रूर बनाऊंगी भाण, क्योंकि एक अंदर से एक आदमी के मन में ये हो जाता ना कि किसी की कोई चीज़ फील करना, तो मैंने वह चीज़ फील करी थी और फिर मेरे मन में था कि एक वीडियो मैं ज़रूर बनाऊंगी, जो मेरे मन की बात है वो मैं अपनी ज़रूर कहूँगी। और मैंने आपकी वीडियो उसी टाइम पे, जो वो उस टाइम पे बात चल रही थी, उसी टाइम पे आपकी वीडियो के ऊपर कमेंट भी कर रखे हैं रानी, फिर तो देख लियो कि भाई के कमेंट थे मेरे उस दिन के। तो के बात चल रही थी भाई, रानी की सच्चाई, रानी की सच्चाई, रानी की सच्चाई। रानी की के सच्चाई थी भाई? शर्म उन लुगाइयां नै आणी चाहिए जो बार बार में वीडियो बनावे थी अक रानी की सच्चाई, रानी की सच्चाई। रानी की के सच्चाई? तम शर्म तै कर ल्यो, थारे भी भाण बेटी होंगी, ठीक है। और एक आदमी नै आके कह दी कि मैंने न्यू करया था, मैंने न्यू करया था, मैंने न्यू करया था, उसने सबूत दे दिए थे? उसने कह के सबूत दे दिए थे कि या बात साची है कि झूठी है? तम साइड दे ही ने चालू होगी कि रानी न्यू, रानी न्यू, रानी न्यू है। थारी खुद की भी भाण बेटी होंगी यार, इसा कोई घर ना है जिसकी भाण बेटी की गेल्या के मना बन रही हो, ठीक। और मैं तो है ना, अगर मैं अपनी बताऊं तो सैल्यूट है परी रानी ने, वा मेरे तो मेरे ख्याल में 5-4 साल बड़ी भी होगी और ज़्यादा डूंगे गाम तै भी थी। उस गाम तै लिकड़ कने और उसने जो त्याग करया है, पहले हस्बैंड गुजर गया था, नशा वशा भी घणा ही करया करता, छोटा सा छोरा था। कत्ती बढ़िया तरिया जानू हूँ मैं और समझू भी हूँ इस बात ने, अक एक बेटी का पीहर में बालक ने लेके बैठण का के हो जावे है, ठीक है। सबके में है, म्हारे धोरे बालक भी है, चीलक भी है, पीहर भी था, बाप भी था, धन भी था, फिर भी नू देख रख्या है अक जो यो समाज है ना, समाज में जो इसी ये गंदगियाँ जो ये कहवै रानी की सच्चाई, रानी की सच्चाई, वह किसे भाण बेटी ने आगे ना बढ़ण देवै और उसका जीना हराम कर देवै, ठीक है। तो के सच्चाई थी भाई, के सच्चाई थी रे भाणो? सब ने एक लै लगा दी। तो भाई, इतना संघर्ष जो रानी ने करया है, मैं तने कहूँ सैल्यूट है उस लड़की ने। अब किस तरिया करया उसने, पहले हस्बैंड का बेटा वो करया, बेचारी ने उस बेटे के खातर, अगर उसके धोरे इतना ब्योंत होए ना, अक वा उस छोरे ने पाल देवे और इतना कोई भी उसका सहयोग कर देवे, उसके घर परिवार आले या ससुराल आले, जड़े तो उसने सबके में मिल जावे उस टाइम पे, तो वा कदे भी दूसरा ब्याह ना करे। या आज मेरे धोरे लिखवा लो, हमने भी आदमी ये देखे हैं, ठीक है। और जो न्यू हो है ना, जो मान ले तो एक आधे ब्याह करण आली ब्याह हो है, उनने समाज कह्या कद करे, उनने कदे समाज कुछ ना कह्या करे। समाज हमेशा ही उसने कहेगा जो कत्ती 100% होगा, जिसका कहे ओड़ का फर्क पड़ेगा, 100% होगा, उसका ही कहे ओड़ का फर्क पड़ेगा और समाज कहेगा भी उसने, ठीक है। तो उस छोटे से बालक ने लेकर ने और उस बालक के खातर अक इसका फ्यूचर भी बण्या रवे, इसने कोई के मैं कहवे कोन्या, समाज में यो रवे, मैं भी समाज में जी लूँ, उस खातर उसने दूसरा ब्याह करया बेचारी ने, ठीक है। उसके ब्याह की तो न्यू बेरा ही पट गई होगी कि भाई, उम्र में बड्डा भी था, और हम न्यू नहीं कहते कि उस अगले में कमी थी, नहीं कहते, या ये मान लो कि भाई उम्र में तो बड्डा था ही, ठीक है, यो सैक्रिफाइस के थोड़ा था भाई, देख्या जावे तो है। और न्यू जरूरी थोड़ी ना है कि एक आदमी छोड़ रख्या, पहलड़ा आदमी गेल्या वो हो रहा है, फिर दूसरे ते ब्याह करना, यो के सैक्रिफाइस थोड़ा हो है। कोई ना कर कर राजी, ठीक है, ब्याह करया। तो भाई कोई एक आधा परसेंट में इसा आदमी जानू समझू हूँ, अक जो किसे की भाण बेटी पर दुख पड़ रहा होगा और वो 100% उसका साथ दे देगा, जब खुद के घर आले साथ ना दे रहे। खुद के घर आळे एक बेटी नै ना राख सकते, एक बेटी नै ना पाळ सकते, जो खुद का खून सै, बाहर का कुण दे देगा भाई? कुण किसे के बुरे टाइम में साथ दे देवेगा? तो उस आदमी नै जिसतै ब्याह करया राणी नै, उस तै हम के उम्मीद लगा सकां थे अक वो 100% उसका सहयोग कर देगा हर एक तरियां तै, अर जो उसकी पाछली जिंदगी थी वो उस पै कोई उंगली ना ठावेगा। खुद के परिवार वाले भी तो ठा देवे हैं, खुद के घर के छोड़ देवे हैं किसे बाण बेटी नै, तो उस पै के उम्मीद है भाई हमनै अक वो कर देवेगा? तो छोटे से बाळकां नै लेकर नै इस उसमें अक भाई ठीक है, खुद की बेटा, दूसरा इसका भी बाळक हो जाएगा तो और भी मेर हो जावेगी, मेरे पा जम जावेंगे आड़ै। अर म्हारा एक अलग तै एक खुद का एक इसा हो जाएगा, क्योंकि खुद के बच्चे हो जावें और वो हो जावें, तो एक ब्लड का रिलेशन जो होया करै ना, उसमें तो किमे न किमे आदमी फिर भी अपणा सच्चाई तै अर ईमानदारी तै रह लिया करै ना, तो कित्ते भी ईमानदारी अर सच्चाई है ही नहीं। तो इस चीज के खातर भी अपणा वा बेटी होई। फेर भी भाई, मन्नै नी बेरा के बात थी के नी थी, मैं क्यूँ सुणी सुणाई बातां नै कहूँ, पर इतना जरूर बेरा है, जो लुगाई इतनी मजबूर हो रही है कि उसनै दूसरा ब्याह कर लिया, इतनी दुखी हो रही थी अपणे बाळक नै पाळण के खातर, के वा किसे आदमी नै न्यू छोड़ दे भाई। अगर उड़ै सब किमे, अगर उनका पेट भी भरता होए सही तरियां, अगर उनका जो इज्जत नै वह चाहवै थे कि इज्जत बची रहवै अर समाज में बाळक पढ़ लिख लेवै, अगर वह चीज भी उनकी पूरी होती होए, तो के वा दूसरी जगह तै तलाक ले ले भाई? मेरे ख्याल तै तो ना ले भाई। ठीक है, जब न्यू लागै है कि भाई पूरा इतना रुपया आळा भी है अर वो सहयोग भी कर रहा है, तो भाई किसे के दिमाग में कीड़ा है के, अक वो अकेला रह कर अर सारे संघर्ष नै मोल लेवेगा? ठीक है, तो या चीज मैं, लड़के तो कह भी दें, चलो कह भी देंगे, सारे लड़के तो है नहीं इसे के ना कहेंगे, लेकिन मैं उन लुगाइयां नै कहूँ हूँ, उन छोरियां नै कहूँ हूँ, जो गेल्यां ही ले लगा देवेंगी क्या यो बात में, क्यूकर ले लगा देओ बेबे तम, किस तरियां तम चालू हो जाओ हो? तमनै न्यू बेरा है थारे घर में थारी माँ बाहणां की गेल्यां के बण रही है? मन्नै ना लागता इसा कोई भी घर जिसकी गेल्यां थोड़ी घणी ना बण रही हो। ठीक, अर थारा के बेरा थारी गेल्यां आगे के हो जावै। म्हारी तो गेल्यां कदे बणी भी ना थी, कदे बणी भी ना थी, फेर भी हम कदे किसे के बारे में इसी बात नहीं बोली। अगर बोली हो तो म्हारे भी आस पड़ोस के आदमी हैं, बता दियो, कदे किसे की बाहण पै बाहर घरां रही पै या बड्डे आदमी पै या किसे छोटे पै या किसे पै भी, अगर मेरी कमेंट भी किसे की वीडियो पै गई हो या किसे कोई रहती ताई किसे नै मामला किमे कही हो, अर तम कमेंट कर दियो, अर मैं उसका बताऊंगी बाहण, अक हाँ कदे होया है इसा। अगर किसे नै लाग्या कि भाई मेरे ताई कही है या म्हारे बाबत इसा था, कमेंट कर दियो और मैं जवाब दे दूंगी। ठीक है? हाँ बेटा, सो जाओ। तो ये चीज है, थोड़ा सा सोच्या करो, समझ्या करो। इब तो युग भी बदल रहा है, समझ भी आ रही है। राणी की गेल्यां जब ये चीज होई, जब तो बहुत कुछ इसा माहौल था, अक उसनै तो बहुत कुछ सह्या है। इब तो फिर भी बहुत ज्यादा सोशल मीडिया चल रहा है, बहुत ज्यादा आदमी भी सपोर्ट कर रहे हैं, औरतें भी सपोर्ट कर रही हैं, बहुत ज्यादा सब कुछ चल रहा है। और हुई हुई मचा कै धर दे हैं, सच्चाई, सच्चाई, सच्चाई। के सच्चाई है अर किस किस की सच्चाई, जो वो कहवै सच्चाई, अगर जो उनकी सच्चाई बाहर आण लाग जावे तो और, हैं? जो तम बात लगा देओ, अगर थारी सच्चाई बाहर ल्या देवे कोई, अगर जो कमेंट करण आळी नै पकड़ कै नै अर आजा तेरी सच्चाई बतावां, तो उसनै लियावे तो और। तो या चीज है, खुद मेरे दिल में दुख होवा था। मैं वीडियो कई बार देखूं थी मैंने, हालांकि आज तै पहल्यां कदे किसे के रिएक्शन में भी नहीं और उस टाइप तै भी मैंने कोई इतना ज्यादा नहीं बोल्या है, लेकिन भाई या बात चुभी है मेरे मन में, क्योंकि या न्यू चुभी है अक राणी भाई खूब महंगे सूट भी पहरे है, सारी चीज करे है, लेकिन पछाण, मतलब एक जब चेहरा देखकर उसकी आवाज सुणां हां ना, तो न्यू लागे है कि वा कितनी टूटी होड़ आवाज है उसकी। उस आवाज के पाछे जो दर्द दिखे है ना, अक या किसा पहर ले है, ओढ़ ले है, लेकिन अगली की गेल्यां जो बण रही है उस तै या जितनी टूट रही है, वो आवाज में भी झलकै है उसकी, अगर तम पछाण सको तो। ठीक है, तो थोड़ा सा देख्या करो, थोड़ा सा किसे पर रहम करया करो, थोड़ा सा अपने भीतर में थोड़ी सी अपने इतनी जगह रख्या करो कि किसे की गेल्या गलत हो रहा तो रहम करा, ठीक है, गलत ना बोलना। दुनिया भतेरी पढ़ी लिखी हो रही है, किताबां में भी भतेरा ज्ञान है, तो अपना अगर थारे में ज्ञान ना होगा, बच्चां ने के देओगे? ठीक है, जितना ज़्यादा रहम कर सको, जितना ज़्यादा किसे की अच्छाई के मैं आगे ना बढ़ा सकते तो पाछे ने भी क्यों खींचो, किसे ने परेशान कर कर के ने, हैं? तो यह चीज़ थी भाई। तो मेरे मन में दुख हो रहा था, न्यू हो रहा था कि भाई के हो रहा है, सारा देश ने लाग गया वीडियो पे वीडियो बनाने। क्या की सच्चाई, के सच्चाई, तम क्या तई पाछे लाग रही हो बिना बात खातर? एक आदमी और उके पाछे सारा देश वीडियो बनाने लाग रहा है। अगर उसका मानसिक तौर तक मैं वो हो गया, तो उस तमन्ने के मैं स्वाद आ जाओगा। अगर अगला गलत भी है तो तमने साबित करके न के मिलेगा? तम तो उसके कोई दुश्मन ना, थारी गेला कर रखा ना, किसे की गेला कर रखा तो वो देख लेगा, सारा ये देश पाछे पड़ेगा के? हर एक आदमी ना कने न्यू कह दी, अक हाँ इस तरिया है, तो के हो गया भाई? उस न्यू कही तो उस अगली ने भी बताई तो उसने भी थी कहा मेरी गेला इस तरिया होया। जब तमने उसकी बात झूठी कर दी, एकदम दूसरे की साची कर दी, हैं? तो उसकी भी सच्चाई का कोई सबूत कोन है। जिस तरह उसकी का ना था तो उसकी का भी ना था। तो थोड़ा बहुत देखो भाई, और मैं तो थमने गुस्सा आवे है, दर्द होवे है, कई बार इसी कोई चीज़ स्यामी आ जाए जिस तै दर्द हो है। तो बस रिक्वेस्ट करूँ हूँ, अक आगे तै किसे भाण बेटी की गेला इतने मत लागियो, अक वा परेशान हो जावे, ठीक है।